रावण दिख गे मोला। जय जोहार संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, मोर छोटे बहन आ हे कोरबा दशहरा देखे बर, तो हमन एती आए हन संगवारी हो, मतलब घूमे बर। तो जइसे ला रहे हैं संगवारी हो, तो देखत रहेन कुछ कुछ, तो यहाँ पे दिख रहिस मोला टेडी मगरमच्छ वाला, तो वैसे तो देखत रहेन संगवारी हो, और कुछ कुछ देखत रहेन हमन ह। एकदम रियल। गाड़ी टायर जैसे लगत ना। हाँ। मोर बहन आहे ना संगवारी हो, इसलिए मैं ना छोटे से व्लॉग मतलब बना लेथों करके ना व्लॉग बनात रहेंव संगवारी हो, लेकिन ये वाला व्लॉग छोटे से बन गे, काबर कि ना हमन घूमत रहेन एती ओती, तो संगवारी हो मैं ना वीडियो क्लिप लेना भूल गे रहेंव, तो इसलिए मतलब छोटे से ये वाला व्लॉग बने हावे। तो आप मन व्लॉग ला आगे एंजॉय करो संगवारी हो। ओकर बाद हमन जाबो चौपाटी साइड, वहाँ पर भी छोटे से मेला लगे हावे। ठीक है, तो आज नाम ले रहे थे ना हम। झांसी राम है, डायरेक्ट हाँ। ठीक, वो एमपी ना। अपने रंगलहा माहू बाद में। डोकरा होबे त। तो संगवारी हो, हमन आ गे चौपाटी के पास जो मेला लगे वहाँ पे। तो यहाँ पे संगवारी हो छोटे से मेला लगे, यहाँ पे मिलत हे अचार और कंगन, झुमका, बहुत सारा कुछ कुछ सामान मिलथे संगवारी। फिर हमन चौपाटी आके ना, फिर हमन मोमोज खाए रहेन तीनों झन। फिर संगवारी हो, ओकर बाद हमन गुपचुप चाट भी खाए रहेन, लेकिन मैं ना व्लॉग बनाना भूल गे रहेंव। ओकर बाद संगवारी हो, हमन बाहर निकलेन तो छोटे छोटे ना मस्त रावण बने रहिस। तो आगे संगवारी मैं आप मन ला व्लॉग में दिखाहूँ, तो आप मन व्लॉग में बने रहो संगवारी हो। देखो रावण दिख गे मोला। हैप्पी दशहरा। ए बड़े रावण संगवारी हो, ए दे। न कोई रावण करा मोर फोटो खींच देना। वीडियो भी ले ले और फोटो भी ले ले। पहली बार अपने नजदीक से रावण देखा था। चल। मैं सोनू लेके आए हम फिर से एक बार दुर्गा पंडाल वाला तरफ का मेला देखे बर। देखा संगवारी हो, एंजॉय करा ब्लॉग ला। एंड हमन सजा वाला मस्त है एक नंबर के। तो जैसे कि मेला लगे हवय, छोटे छोटे बर्तन वर्तन आए हैं। तो संगवारी हो, जहाँ पे गरबा होतिस, फिर वहाँ पे हमन पहुँच गे हावन। तो यहाँ पे देखो संगवारी हो, रावण बन चुके हे और अभी जमीन में लेटे हे संगवारी हो, अभी एला खड़ा नहीं करे हे। तो कल हरे संगवारी हो दशहरा, तो आप जम्मो संगवारी मन ला दशहरा के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। और अभी ना संगवारी हो, ये वाला रावण के सर नहीं बने हे, तो आगे जाके मैं दिखाता हूँ आप मन ला। रुक जाओ संगवारी हो, थोड़ी देर रुक जाओ, रुक जाओ। देखो संगवारी हो, यहाँ पे रावण के सर नहीं बने हे अभी। तो संगवारी हो, कल आही या परसों दशहरा वाला व्लॉग, तो आप मन ना मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, और मस्त एंजॉय करो। तो ये वाला व्लॉग में अतना ही संगवारी हो, अब मिलबो दूसरा व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार। संगवारी हो, ये दे नान लइका मन के अभी गरबा चलही। ये दे मोर बहिनी आए हो। ये दे सोनू आजी। आजी। आ गए जी, खुश। हाँ। थोड़ी देर में ना यहाँ पे बच्चा मन के ना गरबा स्टार्ट हो जाही, देख सकत हो आप मन। और अभी गरबा स्टार्ट नहीं हो, मस्त शांत लगत हे ना सोनू।